तस्मै श्री गुरुदेवाय नमः। এটা 9 বার ওম নমঃ শিবায়। এইটা লক্ষণ নমঃ শিবায় নমঃ। ওম নমঃ শিবায় নমঃ। ওম নমঃ শিবায় শিবায় নমঃ। ওম নমঃ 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 শিবায়। वंदे शिवं त्रिनयनं पंचाननं जटाधरं छन्दोमौलिगङ्गाधरमैक्यमलाविभूषितं व्याघ्रशर्म परिधानं हराजुगध्याननतं विखकेतुफुलपाणि प्रणमामि हरा शिवं। महेश्वरं महादेवं महापापविमर्दं सृष्टिस्थितिनाथकरं सर्वभूतान्तरस्थितं महाकालं महागुणं मौलिशं मृत्यु। भोलेनाथ।